अरुण साव जी को सादर आमंत्रित करता हूं। भारत माता की, भारत माता की, छत्तीसगढ़ महतारी की, छत्तीसगढ़ महतारी की। नरेंद्र मोदी जिंदाबाद, नरेंद्र मोदी जिंदाबाद। माँ बूढ़ी माई के पावन धरा, छत्तीसगढ़ के सांस्कृतिक राजधानी, संगीत सम्राट राजा चक्रधर सिंह के कर्मभूमि, दानवीर सेठ किरोड़ीमल जी के कर्मभूमि, बाबा सत्यनारायण के कर्मभूमि, ये औद्योगिक नगरी रायगढ़ मा छत्तीसगढ़ के जम्मो जनता की ओर से, रायगढ़ क्षेत्र के जम्मो जनता की ओर से गाड़ा गाड़ा अभिनंदन हे, गाड़ा गाड़ा स्वागत हे। आज हमर लोक पर्व पोरा के तिहार हे। आप जम्मो झन ला मैं पोरा तिहार के गाड़ा गाड़ा बधाई अउ शुभकामना देवत हंव। जम्मो तिजहारिन बहिनी मन ला तीजा के गाड़ा गाड़ा बधाई अउ शुभकामना हे। आज जब भी हमर देश के प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदी जी छत्तीसगढ़ आथे, छत्तीसगढ़ के जनता बर उपहार लेके आथे। आज 6000 करोड़ रुपया से ऊपर के सौगात आज नरेंद्र मोदी जी हमर क्षेत्रवासी मन ला दे हे। माननीय नरेंद्र मोदी जी के छत्तीसगढ़ क्षेत्र के जनता के ओर से मैं आभार व्यक्त करत हंव। आप सब ला एकर लिए बहुत बहुत बधाई अउ शुभकामना देत हंव। संगवारी हो, वो सितंबर 1893, जब एक नरेंद्र शिकागो के धर्म संसद म भारत के सनातन के पताका फहराए रहिसे, अउ आज दूसरा नरेंद्र आज G20 के माध्यम से पूरा दुनिया म वसुधैव कुटुंबकम के नारा ला गुंजाए हे। तो एक तरफ ये बात आज होए हे। आज के ये विजय संकल्प रैली राज्य के अन्यायी, अत्याचारी, भ्रष्टाचारी, वादा खिलाफी करने वाला, जन विरोधी, विकास विरोधी सरकार ला उखाड़ फेंके बर ये विजय शंखनाद रैली के आयोजन हे। आज ये मंच के माध्यम से भारतीय जनता पार्टी के सरकार बने के अउ कांग्रेस के सरकार ला उखाड़ फेंके के शंखनाद आज के माध्यम से होने वाला हे। मैं आप सब ला एक बार आग्रह करत हंव, दूनों हाथ उठा के एक बार माननीय नरेंद्र मोदी जी ला भरोसा दिलाव कि नवंबर मा कमल खिलाबो। भारत माता की, भारत माता की। अउ नइ सहिबो, अउ नइ सहिबो। जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय जय श्री राम।